केना केना बड़ा हां बोला तन बाबा खुश रहो भाई खुश रहो का खबर बा का मुंह उलट कोले बड़े दिन दशा ठीक नहीं खे बाबा तो दिन दशा खराब होता सही अथी धोबी के गधा से मुंह उलट कोले भरे भरे चली लो का करी बाबा गोरन यहाँ कुछ मन लागत नहीं खे मुंह धोल बंद कैला सवेरे सवेरे का हो गई अरे का कर बैठो आराम से देखो बैठी हाँ टूट गई बानू बड़ी परेशानी देखिए अरे भाई अरे बाबू हमारा तो बुझाते जे दिन दशा बड़ा परेशान बनी बाबा का हो गई अरे मत पूछी एकदम काम धाम सब चौपट हो गई बा कुछ समझ में नहीं आवत कि का होई ना होई दे मुंह बाद में धो हाथ देखी तो देखी हाथावा देखी हई हाथ दे बाप रे खत्म बा बाजार आए का भइल पूछा जब का ना हुई ई पूछा हे महाराज जी का कहतन अस्थिर बैठो का कहनी शनिचर हाँ हाँ शनि भगवान साक्षात तार पर हाथ दे दिला आए नाना का हो गई बा पूरा बुझाई अभी चुपचाप रहो ना अब बृहस्पति 7:30 घर में आके बैठ गई बड़ा अरे बाबू ई का कहनी सही कहता नहीं अब कैसे बचाए तार का हमारा तो समझ में नहीं आवा ए बाबा कोनो उपाय करी ना उपाय तो बा बाकी खर्चा बा खर्चा हाँ काटा ना 500 रुपया बा दे महाराज 500 रुपया रहो गजब के बात करो तनी तो हाथावा देखे दे पैसा धइल बा बैठ अपने टंग में बानी तू सबानु रहो गजब बात करीला पैसा माने घरी ई हालत खराब बा रहुआ कहतनी पैसा धइल बा दुइयो सौ निखे माने हम ही रहुआ भेटैनी है तो कुल दूधवा के बेचल का करिस की पैसा बा अरे का कहीं महाराज माने अब कितना हिसाब दी अच्छा 50 रुपया दे छोड़ी तो हमारा के 50 गो 10 गो रुआ अरे तो हाथावा दे का हटावा दी हाथावा दे भाग मत नइखे तो हम समाधान करब नु अच्छा 11 को दा मैंने छोड़ी तो हमार बर्मन गरम होते थे अरे हाथना बड़ गौर टाल देता नहीं ना छोड़ी महाराज हमारा के अरे तो लोटा हमार गिरावला अथी कैला 5 गो बा 5 गो माने हम चल जाइए से हैं 5 गो निखे नहीं महाराज रहो खाली 5 गो 10 गो खाली कहले बनी तो भोरे भोरे जक्का चला धोबी का गधा से मुंह लटकौला बुझाता जी ईटा ढोकेल बड़ा दिन भर रहुआ हमनी के आए के दी कब लीलब राउर हमनी के जजमान है जा राउर अरे तो जजमान है जा तो कर नो पाई करता नहीं 5 गो रुपया नहीं खे 5 गो यहाँ पैसा धइल बटे अच्छा 100 रुपया देबे देखिए बगली रहुआ पैसा कहले बनी पैसा बटे खाली ये भाई हो ना एको नया नहीं पैसा जो स्वामी तो कुछ अति ना बिगाड़ सके ते बिगाड़ देवे सोनी के बृहस्पति के जो बाद में अबे हमारा के जो कुत्ता कहीं का अरे बबुआ जो तनी होने चले पानी ले कुला करी तो कहाँ से भोरे भोरे आ गई जन है जे बताओ 1 रुपया कर लगे नहीं बड़का बनत रहा जे हम दूध के सौसे जवार में नाम कैले बनी भोगो भाव बताओ 1 रुपया नहीं खसाला के यहाँ भोरे भोरे मुंह देखा दिल दिन भर के कैसे भोरे भोरे बिगाड़ दिल जतारा बताओ ना हम का करें
आओ भोरे भोरे आके जतारा बिगाड़ दिहलस साला मुंह ना धोनी है कने जे मुंह धो के तनी कुछ पानी उनी पियो बेहुदा कहीं का बेलूरा भोरे भोरे इनके इहे राह मिलल है चलो पंडित जी के दुआरी में हम जाई हयो। नमस्कार, हम मंगरू भाई छोट मोटे एगो कॉमेडी रो सबनी के पेश कर रहल बानी जा। अच्छा लगी तो आशीर्वाद दी आ हमनी के कॉमेडी के लाइव सब्सक्राइब करब सबे आ हमनी के झरोखा बाबा कुछ बोलब। नमस्कार, छोट मोट कॉमेडी के निहजा लगातार रोज सबके बीच में जात रही। हमने के दोनों किरदार झरोखा बाबा मंगरू ये रोज सबके पसंद आई। जहाँ तक उम्मीद बा तो सब चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी। बाबा म्यूजिक फिल्म चटनी पर आई।